एकरा बहिन के लगा ई सब मोरियो तैयार हो गेले हे, सब रोपे ला हाथ लगैत हथिन। दूगो हमर जोधवन हथी जे दिन भर घरवा में रह हथिन, कन्हू से मोटर उटर पता करके लैतथी हल त जरा एक आध दू कट्ठा हमहू घोप देथुन हल, संतोष तो कम से कम रहत हल। ई एकरा बहिन के मोरिया में लाद भी नहीं धसे बप्पा, ई कैसे होते? पानी उनी दे के जरा खाद उद देती हल त रोपैबो करता हल। हाँ तो समझ में ना आवे सब घरवा ने का करा हथिन कि ना करा हथिन, जाना कुछ बुझा है। का हो मखन भाई, इधर कहाँ से आ रहे हो? अरे का कहियो फेकन भाई, गेल हलियो जरा खेतवा दने मोरी उरी देखे लगाओ, सब मोरी तो बहन चो जलल जाई था। भगवान दू रोज बढ़लो ठेठा के जे लगलो कि इन साल खुराक हलू धान होता, और 2 दिन के बाद चल गेलो हे। अब मोटर पाती है ना हाव, कौची से का करियो जे हमरा समाज में ना आवे थको। ना हो मखन भाई, पनिया तो परवे कर दू, देखे थी कितना घूम गए हो लगाओ सम्माला बरसतू की। अब देखा बापा पनिया पड़ जितो तो ठीक है। हेलो फेकन भाई, अब तोर मुंह में पान फूल बरसो कि भगवान आज पानी बरसो? एकदम बरसते हो, तू टेंशन काहे ले ले? अब देखा सब तो भगवाने के लीला है, कहीं सूखा है तो कहीं गीला है, यही से हमनियों के मनवा थोड़ा ढीला है। ठीक हो जाए, हम मोरी देखे कहीं से देखने के लिए है। ठीक हो ठीक। ई एकरा बहिन के एको बारे लौका हथी सब। अरे काने के अरे साहब का घर में घुसल रहवा रात दिन रे, कि रोज टेंशन पर दिमाग ना का का होतो कि ना होतो जय। सब खाली खवाई चार, हाँ खवाई चार। आज काउची होलो जी एकदम गरमाल हा। आओ कहा कि गरमाल ही आई, पंचु गरमाल ही तक केरो पर चढ़ाल चला ये गया आई मरना वाली। अरे कहाँ गेलो जोधवा सब देखी तो यहाँ रोपे ला मुँह याल हथिन, कहिया रोपे ला शुरू कर देता थीन, अभी तक मोरी में खाद नहीं पड़ले है, हमनी का कोची रोपबाई। जोधवा का सार करे गेला सुतला के नहीं लौके थावी का सुतला का घरवा में जाके उठावा ने, कई बार तो उठैलियो है। ई एकरा बहिन के लगाई खाली घटारा मारा है कई। तेरा बहन जो कौन है रे, कौन है, कौन है रे? बाजी गुड मॉर्निंग बाजी। गुड मॉर्निंग बेटा। साला गुड मॉर्निंग कहाँ, तोरा कुछ बुझाओ रे, रात दिन सूता है यहाँ खराठा ले ही, ना मोटर है ना पाती है, त कैसे धान हो पाते रे आई कुछ बुझाओ। मोरी साला सब जाल के राख हो गए रे, भूसा हो गया है, और हमें अभी खाद नहीं पड़ले है, सब देखी तो जाको वहाँ रे ऐसी तोरे नियन करे थी रे। का बाजी कितना अच्छा सुतल है मियाँ खलीफा के सपना देखे थली और तू उठा देना आके। अभी मियाँ खलीफा कौन है रे? उघाड़ी ना के हलिए बाजी पटना में एग्जाम देवे, ओन्ही मिलाल हमरा और मियाँ खलीफा हलथिन। अरे कैसन मियाँ खलीफा रे, जरा हमरो से अबरी जरा भेंट करवाइया तो रे, और एग्जाम उग्जाम हो कहियो रे, जरा हमहू मिल लेबै मियाँ खलीफा से रे। नो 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 तोरा बारा मियाँ खलीफा से मिले के मन करा हो, मैं बात हो जैसा भारते ना हो। अरे साला तो तोर मायवा नहीं संभालो तो तू आई नहीं कहने से रे आई। तू सब छोड़ बाजी, जे काम हो उ बोल, झटाक झटाक तोर काम कर दे आराम से फिर आके सूतबो। अरे झटाक झटाक कयारी देवे ला रे, कहलियो कि मोटर उटर कागो पता करके लाइता हाल, सब देखी तो सब हरा में मोटर लगा देलथिन रे, तू कानू से को व्यवस्था करके ला के लगाई ना त रोपाई तो कैसे? बस बाजी तोरा खाली मोटरे ला हलो दिक्कत, अब इतना तो हमर सपनवो में आके बोल सकना हल तू, का तू हमरा नींद से उठाई ना। अच्छा ठीक हो वो सब छोड़, कै गो तोरा मोटर चाहिए? अरे कै गो का 2-4 दर्जन चाहिए रे, एगो लय में आओ कै गो लय में साला। अच्छा ठीक हो बाजी, हम वहाँ मोटारा बैला घरवा में मोटारवा धार देबौ और केरो कहिया ना कि हमर बेटवा मोटर लेके आई। ऐसे बोला ही रे का केरो चोरी उरी करके का लय में फसाई में का रे, बुढ़ारियों में हमरा बेइज्जती नहीं कराई है रे। कायरा में तोरा साक भी हो का बाजी, हम का सूतल सूतल पैसवा छापा ही है। जो साला जे मन में हो तो जे करिया, हमरा उ सब नहीं लगल। हमरा कैसू मोटर ला के तू दे, जहाँ से दे, चोरा के दे चाहे गाँव मारा के दे। अरे मैना चल तू जरा आज दारू पिया, तो आज बढ़िया हमरा दारू पिए के मन है। कहो बात से ना तोरा दारुए पिए के मन हो ना, चल चल तो आज दोनों भाई हमनी पीबे बैठ के। साला बोला जे लगा तोतरा लगाओ, सही से बोलना। का कहियो भैया, हम बिना पीले कांठे ना साफ हो तो जब तक पीवो ना जब तक हम सही से बोलबो ना। सलाव काहे बिना पीला बिना हमरा कंठे न साफ होता हो, केरो पीला के बाद तोतर लगाए तोरा बिना पीले तोतर लगाए रे। चल चुपचाप। अच्छा है रे मैना, केरा ही चल दारू पिए, केरा ही बढ़िया मिला तू रोज जाके पिया है। जाबरी गेलियो हल ना भैया फुलचानवा घर तो दारू सही दिल को, अब रियो चल नहीं ओरे घर। चल चल तो ओकरे ही जरा आज पिए हम। चला। No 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 no. ए बड़का भैया, अब हमार एगो काम बच गेलो, हमार बाजिया एगो काम करे ला बोलो है। जितना तोरा पिए लो तो ना हम पिएबो, लेकिन हमार एगो काम कर दे भैया। अरे बुढ़वा, हमरा राते सहित तोर काम बाकी रह जते रे। कौन काम अब बताओ हमरा? अस्पताल न चल, अभी तोर काम साथे साथ करबो। भैया हमार एगो बजिया कहल कि मोटर कानू से जुगाड़ कर, जुगाड़ करके हमारा रावे लो भैया, खाली हमार यही काम हो। बस ना इतना छोटा सा बात के लिए तुम टेंशन लेता है रे, हमको रहते छे। I am mutton चुराइंग, you आर घर लाइंग, तुम्हारा बाप खुश होइंग। बस भैया बस, हमको यह चाहेंगे। चलेंगे यहाँ से, अब उठेंगे और फिर घर में नहीं मोटर चुराएंगे। ठीक है चलेंगे। No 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 no.